अरे सुमन, तोरा कुछ पता बा कब तक आ रहल बा बर्ड फ्लू वाला वैक्सीन? तू जाना तरह ना कि सरकारी काम बा भाई, भगवान जाने कब आई। और तू ये बतावा, तू ये केमिकल पेस्ट इस्तेमाल करे के बजाय पत्ता काहे ना इस्तेमाल करेला? अरे पत्ता तरह है दा सुमन, कल तू जौन पत्ता देले रहला ना, ओकरा जैसे ही हम चबैनी पूरा मुंह कड़वा हो गइल। ओकर कड़वाहट अंदर तक उतर गई। ओकरा से अच्छा था जौन डेंटिस्ट बतौले बा, वो पेस्ट भी अच्छा बा। हाँ, कुछ कहा लेकिन दांत खातिर ये बेस्ट बा। अरे चल रहे दे। पेपर फेंके के बेरा कहाँ ध्यान रहेला ताहार? बाप रे, लागत आई गधा के पेपर लग गई। वो कौन निशाना बा? निकले जैसे। अरे सुमन, तोरा लगल तो ना? इतना तो ना लगल, लेकिन पीठ में मोच आ गई। हाँ, हम का कहत रहनी, पत्ता दांत खातिर अच्छा बा, हड्डी खातिर ना। हाँ। लागत है कि हम ये ऐड पड़े खातिर पेपर खरीदे नहीं।